भोजपुरी इंडस्ट्री में एक जना कहले रहन, अगर भोजपुरी में सबसे पहले कुछ होता है, चाहे भोजपुरी इंडस्ट्री में कुछ भी पहले आता है, तो पहले मुझे टच किया जाता है। पूरी में सबसे पहले किसी को अगर टच किया जाता है तो खेसारी को ही किया जाता है। पहले वो सब तेज प्रतापपुर तेजू भैया के एक छोटा सा क्लिप देखी जाए, उसके बाद हम इनका पर जवाब दें। यूथ जब तक आगे नहीं आएगा तब तक चेंज नहीं होगा। यूथ को आना होगा। कलाकार हैं भोजपुरी के, पवन जी हो गए, आम्रपाली हैं, सभी लोग हैं। सबको एकजुट किया जाए और उसको भोजपुरी कल्चर को बढ़ावा दिया जाए। हाँ, तो एकजुट करना पड़ेगा। देख लेनी जा, भोजपुरिया बवाल में तो सब कोई के इनवाइट कइल गइल बा, भोजपुरिया बवाल में तो सब कोई के बुलावल गइल बा, तो तहारा के अभी तक टच नहीं कइल गइल का हैं कि कुछ ज्यादा ही टच हो गइल बड़ा, अभी तक कइला ना। खैर बोला, तहार काम है बोलल। अब वैसे तो तू सब कोई के पता बा कि तार माइक मिलते ही तू अपन रोद रूप में आ जाला, क्या बोले के बाद क्या नहीं बोले के उतारा तारा उसे कोनो फर्क नहीं के पड़े वाला, कुछ आवेला बस उल्टी कर देवे के बाद तारा से हो को हम किया के एक बार देख लो। भोजपुरी में तू भाषण देले रहा कि भोजपुरी में सबसे पहले अगर कुछ होता है, चाहे जिसको भोजपुरी में सबसे पहले कुछ करना होता है, तो पहले मुझे टच किया जाता है। तारा के हम खाली याद दिलेनी है टच भइल बड़ा ना। खैर तू तो बहुत जगह भी टच भइल बड़ा, तू में जाए लायक नहीं था। पहले जहाँ जहाँ तू टच भइल बड़ा वजह से निकल, ओकरा बाद जो भोजपुरिया बवाल में टच करवावे। खैर ई बात के दिल पे मत लीह, कहे से कि तहारे बयान रहे कि कुछ भी होता है भोजपुरी इंडस्ट्री में तो सबसे पहले हमको टच किया जाता है। तो हमारे पूछे के मकसद रहे, हमारे पूछल फर्ज रहे कि काहे अभी तक तू भोजपुरिया बवाल में ना गइला, केहू अभी तक तारा के टच ना कइलस का हैं। जैसे कि सब कुछ चल गइल बा भोजपुरिया बवाल में, जे भी बा काजल राघवानी, अमरपाली दुबे, दिनेश लाल यादव, निरहुआ, पवन सिंह, तेज प्रतापपुर तेजू भैया, सब कोई चल गइल बा। सब कोई के धीरे धीरे बुलावल जाता। मगर तारा से हम पूछल चाहत रहे कि अभी तक तारा के टच क्यों कइले बा। खैर तारा आत्मा जानत होगी कि तारा के टच कइले बा।